राम राम भाई लोग। आज के वीडियो थोड़ा अलग बावे। आज के वीडियो में थोड़ा दुख भरल बावे। आज हमारा गांव में एगो सदस्य के आज निधन हो गइल बा और पूरा गांव में उदासी के माहौल छा गइल बा और हमनी के सभी के लोग उनकरा आखिरी यात्रा में जुट गइल बानी जा और उनकरा अंतिम विदाई के तैयारी कर रहल बानी जा। हमनी के अपना गाँव के बागवान में आईनी जा आम के लकड़ी काटे खाटी, काहे से कि आम के लकड़ी रही तो ओकरा बाद चारों ओर के कोना लागेला। गाँव के ये परंपरा भाई लोग सब केहू मिलजुल के एक दूसरे के हाथ बटावेला और दुख के समय में हमनी के पूरा गांव एगो परिवार बन जाला। सबे के लकड़ी में हाथ बटाइल ओकरा बाद लकड़ी कटा गेल तो ओकरा बाद हमनी के लकड़ी के उठा के ओकरा बाद ताली पर लगनी जला। भगवान से ये प्रार्थना बाकी कि उनकरा आत्मा के शांति मिले और उनकरा परिवार के ई दुख सहे के ताकत मिले। पूरा गांव में लकड़ी मांग के रेडी कर देनी जाओ। ओकरा बाद से अपने गांव के बगीचा में नहीं जाओ। ओकरा बाद से हमनी कोई जा आम के लकड़ी कटने जाओ। ओकरा बाद से आम के लकड़ी काटला के बाद सिरफर के लकड़ी कटने जाए, सिरफर पर लकड़ी लागेला। फिर हमनी के लकड़ी लेके चल देनी जाए घाट पर, काहे से उनकर अंतिम विदाई के तैयारी करे। जिंदगी के ये सच बाटे भाई लोग, काहे से कि आदमी खाली हाथे आइल बाड़ी, खाली हाथे चल जाए। अगर रउआ सबे के वीडियो अच्छा लागल हो तो उनकरा परिवार खातिर एगो दुआ जरूर करी और उनकरा आत्मा के शांति खातिर एगो कमेंट जरूर करी और भगवान से प्रार्थना जरूर करी। बाकी मिलत बनी अगला भोजपुरी ब्लॉग में।